रिपोर्ट सारंग भटियावा सिंध जुडे में इंडस हेल्थ ऐं अस्पताल नेटवर्क सिंध गवर्नमेंट जे ताउन सां मलेरिया खे कंट्रोल करण लाइ दवा लॻल मच्छरदानियुनि जी मुफ़्त विरासत गुज़िरियल ॾींहं खां शहर जे मुख़्तलिफ़ हंधनि ते शुरू कई वई आहे। जुडो जे रूरल हेल्थ सेंटर में प्रोग्राम जी इफ़्तिताही तक़रीब में जुडो टाउन जे वाइस चेयरमैन हाजी ज़फ़र आरई ऐं काउंसलरनि ऐं इंडस तालका जुडो जे फोकल पर्सन मोहम्मद रमज़ान अलियाणी कई। उन मौक़े ते फोकल पर्सन मोहम्मद रमज़ान ॿुधाया त ज़िले मीरपुर ख़ास में 2021 साल दौरान मलेरिया जा फ़क़ति 1700 केस थिया हुआ, जॾहिं त 2022 जी बोर्ड सबब 37,000 केस ज़ाहिर थिया, पर 2023 मलेरिया जा 93,000 केस रिपोर्ट थी विया आहिनि, जंहिं सबब अवाम में वधंदड़ मलेरिया कंट्रोल करण लाइ सिंध गवर्नमेंट ऐं इंडस इदारे पारां मुफ़्त दवा लॻल मच्छरदानियुनि जी विरासत कई आहे। तालका जुडो में 23 विरासत सेंटर क़ाइमु कया विया आहिनि, जिते कुझु ॾींहं अॻु तालके जे शहर ऐं ॻोठनि में घर घर सर्वे करे ॾिनल टोकन मुताबिक़ मच्छरदानियूं ॾिनियूं पियूं वञनि, जेको सिलसिलो मुसलसिल 5 ॾींहंनि ताईं जारी रहंदो। इफ़्तिताही तक़रीब में काउंसलर इमदाद शाह ॾाॾा यार मोहम्मद ख़ासखेर सादार ऐं पीपल्स पार्टी के उहदेदार कादिर कुंभर, इमरान नागोरी, सीनियर साफ़ी इसाक सागर भट्टी, गुलाम नबी पिताफी, अजीम आरई, रहीम खास केली समेत ॿियनि शिरकत करे जुडो जे फोकल पर्सन रमज़ान अलियाणी के समाजी भलाई वारे कम बहितरीन कारकर्दगी ॾेखारण ते साराहियो।